জোহাৰ। সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা অৰ্থাৎ আসাকেৰ প্রেসিডেন্ট গমকে प्रदीप नागकेर बीतलाक 8 तारीख के ओकर देहांत हो गया। रउरे सब मन बेस लेके ज्ञात आहा और हमरे सब कोई के ई जाने के इच्छा होएला कि ओकर बारे में बहुत कुछ हमरे के जाने के इच्छा होएला। ओकर जन्म कखन होए रहे, कहाँ होए रहे, माए और बाप मन के नाम का है के ओमन का करे ना, ओमन कितना भाई रहा है, प्रदीप नाग के शादी होए रहे कि ना, छुआ पुता है कि ना खाए और ओकर फैमिली मन का करे ना, इत्यादि इत्यादि। बहुत सारे आसाम में के खान ज्वाइन करला, के खान उ का पदवी पालाक और केंद्रीय समिति के सभापति के पद के खान पालाक, इत्यादि इत्यादि बहुत सारे जानकारी हमरे के जाने के इच्छा लगेला। तो हमरे ई सब जानकारी मन के कहाँ पाबई? और मन के एक ठो सूचना देवात हूँ कि आज हो गया 1 मई अर्थात आज मई डे है के लेबर डे। तो आज से 4 दिन के पक्षे अर्थात मई के 4 तारीख के उदालगुड़ी में जहाँ की हमरे कर प्रयात गोम के प्रदीप नाग अपन घर है, तो ओहे जगह में 4 मई के ओकर श्रद्धांजलि अनुष्ठान कराल जा है। केंद्रीय भावे श्रद्धांजलि अनुष्ठान कराल जा है और हिया ऑल असम के आदमी मन जमा हो पाए, गण्यमान्य व्यक्ति मन जेमन प्रदीप नाग के बहुत बेस लेके जानत रहे वो आदमी मन वहाँ जमा हो पाए, दल संगठन समाज इत्यादि के मुरब्बी रकम आदमी मन हुआ जमा हो पाए और उ जगह में प्रदीप नाग के बहुत भल भल बात मन के बातचीत करल जाई, ओकर बारे में बहुत सारे जानकारी मन के देवल जाई। इतना कि ओकर नाम से एक तो स्मृति ग्रंथ भी छपाई के व्यवस्था कई है, उ मन भी सेहे दिना उन्मोचन होई। तो उ जगह में अगर हमरे मन उपस्थित रहा थी तो प्रयात गम के प्रदीप नाग के बारे में हमरे के बहुत सारे जानकारी मिले के आसरा है। कहे कि उ जेठू स्मृति ग्रंथ बना थे ओकर में भी बहुत सारे जानकारी मन रही और जेमन उपस्थित रह पाए से मन भी उ जगह में ई विषय में बातचीत कर पाए। तो और एक ठो विशेष बात वहाँ होए पारेला, उठो होला का एखान तो गम के प्रदीप नाग के मृत्यु हो गला तो केंद्रीय कमिटी के सभापति के पद एखान खाली है, केको एक के होय तो दायित्व दे के राइख है, लेकिन स्थायी सभापति के निर्वाचन करे बहुत जरूरी है। और ई भी बात चला थे कि ई समय में दोनों ठो गुट एकत्रित होबाए के, तो ई विषय में का अपडेट रही, केखान यूनिफिकेशन होई, केखान इमान एकत्रीकरण हो पाए, नौतुन प्रेसिडेंट के होई, एकेठो कमिटी बनी कि नहीं बनी, इत्यादि इत्यादि हमरे के मन में बहुत सारे सवाल है। तो इस सारे सवाल कर जवाब उ जगह में मिले के आसरा है, कहे कि उ जगह में बहुत सारे चर्चा होई। तो जे मन के सुविधा हुआ था से मन उ जगह में उपस्थित रहे के कोशिश करा। जगह तो हो गई उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट के उदालगुड़ी टाउन में ही ओकर बेघापाड़ा बोल के जगह है, वो जगह में ओकर घर में ही ये अनुष्ठान तो करल जाई। तो वहाँ अगर हम रहे पड़ा थी तो बहुत सारे जानकारी मन के पाए जबई, कहे कि हमरे बहुत कोई है जे समय में ओकर मृत्यु हो गई, जे दिन उनके कबर देवल गई हमरे मन जाए नहीं पर लिया अलग अलग कारण से। तो एखन ई 4 तारीख तो संडे है के, तो से दिना हमरे मन हुआ उपस्थित रहे के सुविधा करे पर वही हो तो बेस बात है के। तो यही जानकारी दिलो कि अगले 4 तारीख के ओकर श्रद्धांजलि केंद्रीय भावे श्रद्धांजलि अनुष्ठान करल जाए। अगर और मन के सुविधा हुआ था तो एक पट आवा और हुआ हमरे के प्रयात गम के प्रदीप नाग के बारे में बहुत सारे जानकारी मिले कर आसरा है। तो आज लेकिन मैं यह सूचना और मन के दिलो, फिर और नवा नवा सूचना लेके आबो, काहे कि blessed life India एक चैनल है जहाँ की हमरे आदिवासी मन के बहुत सारे लेटेस्ट अपडेट मन के देवीला। तो अगर नवा है चैनल में तो एक बार सब्सक्राइब कर देबा, वीडियो मन के शेयर कर देबा, एक एक लाइक देबा, कमेंट करके मुके भी उत्साहित करबा और राहुल कर विचार मन के बताबा। आज लेकिन मैं वीडियो के खत्म करबो, फिर मिलबो एक ठो नवा वीडियो लेके। सेकंड तक ले राहुल अपन ख्याल रखबा। धन्यवाद, जोहार।